पर बैसल छियो। तू बहुत देर से रह कि सवेर से रह। के कनियो आत्मा नहीं कचैक रहलैया। किया के तू हमर मक्के में से कौआ उड़ा के ली ने। के बहिन सब दुनिया संसार आबियो। में प्यासल के पानि दैया। आबियो के भगत बाबा, आबियो के बैसियो। रे बाबू, किया कि तू हमर काम क्या के लिए। के बहिन सा के यही चौघटिया इनार पर बड़ी असरा लगा ख्याल रहियो। के यान ले जाओ तो जाल ले कमल सुख रहा। के बहिन सब रतिये घर से बाहर भेलिए। के एक चुरू जाल दे चारो युग में तोरा सब के नाम रहते जा तक चांद सूरज दुनिया में रहते। ए रे बाबू, एगो ने रोड पर जाके जो मर जइहे, इनार पर नहीं मरिए। आगे की आगे आगे बोलिया। ए गई बोलै छै गे। के बहिन साह। ए गई बोलिया तू बोलिया बहिनिया। आगे बोलै छै इनार पर गे। ए गैया आ एक या के बोलिया बहिनिया बोला लत बो बोलिया के दुल्हनिया एक या के बोलिया एक बोलिया के कक बोलिया गे एक छुरु जल प्याधे असरा लगा ख्याल छियो। बाबू सा आइए बाबू साहब। आइए चलते हैं इनाम की दौर में। आप है महावीर यादव जी, वार्ड नंबर 5 से महावीर यादव जी। ए यो बूढ़ा बाबा के कहना भेले की भेलै यौ? कि एकरा रोड दिस रास्ता धरा दही। भाड़ा ला 20 टका दे दही। भाड़ा ले 20 टका दे दही, कोनो टेम्पू पर बैठा दही। ना ना हे मोटरसाइकिल स्टार्ट छे, जा रहल छे दया रोड। वही दानी बाबू की धर्मराज बाबा 21 के 42 देते, बिगड़ल काम विमल बनेते। आ रे बाबू देखी तोरा खातिर केहन केहन आदमी मुंह पर गमछा लेने छे। ओहो ए गई बहिन से जो भगवान दुनिया में बेपछ भए गेलैया, जे दुनिया में नीचा में जे मुंह पर गमछा लेलकै त की भए गेलै। जाहो जाहो। हे गई बहिन से, हे गई धर्म करैत ने हुए हैं न तैयो नहीं छोड़ी धर्म के बन गए। के जल्दी से एक चुरू जल पिया दे, तोरा इनार के छोड़ देबो। आइए चलते हैं इनाम की दौर में। आप हैं चुनचुन यादव जी, नाम भी अजीब सी है, चुनचुन यादव जी। चुन चुन यादव। चुनचुन चुन चुन आ। इन्होंने भगवान के दरबार में आ शानदार 51 रुपए भेजे हैं। जय हो जय हो। इसका कहना है की कि अंगूर के रस को जूस कहते हैं। आ अंगूर के रस को जूस कहते हैं। जो कहीं भी किसी भी भक्ति में दान न करे उसे महाकंजूस कहते हैं। धनी बाबू के, धनी बाबू के मनसा बहुत पूरा हे सरस्वती माँ। धनी बाबू के, धनी बाबू के मनसा बहुत पूरा हे सरस्वती माँ। धनी के मनसा बहुत पूरा हे सरस्वती माँ। केहू दान जरूर करे, कोई दान जरूर करे, केहू दान जरूर करे, केहू दान जरूर करे, केहू करे चाहे, केहू माने के बतवा बाबा बता, एहे सरस्वती माँ। दानी के मनसा तोहरा पूरा, एहे सरस्वती। रे बाबू। हाँ बहन जी। रे इनार से निकल जो, तोरा गोर लग के कहै छियो। आ जे इनार पर जा तक जल नहीं पिए भी ता नहीं छोड़बो, जो मर जबो त दुर्बल बाध तोरा सबके लगा देबो। आज ओना नहीं निकल भी तेरे ये बस 2-3 टा के बोला के लाबो, टांग पकड़ के घिसिया के रोड तक दे तो। ए तोरा कनियो टा में माया लागे छौ हैं? देखै छी मुंह पर गमछा लेने छै, माया कोन चीज लागते। तोरो जब भए जेतौ कोइ फुटि जेतौ तब तोरे फुट जेतै। हे गई तोरा सबके बहुत हंसी मजाक करे में लाग गेलिया, गे एको रति ध्यान दुर्बल पर किया न दै छी तोरा सबके। ए रे बाबू, ए देखी ओकरा देह पर माछी छै, वएह माछी उड़ि के चुनचुन बाबू के देह पर बैठले। ओकरो भए जेतै। हे यो चुनचुन बाबू, आगा अहाँ अलग भए जाइयो। ए रे बाबू। हे गे बोल। जेना में बोलै छी ने कहियो ओकरा ओकरा संदेह भए जेतै, कहीं हमरो ना भए जाए, पूछी कि नहीं। नहीं नहीं बाबू। हाँ बहन जी। तू दूर जो, ठीक छे तोरा हम जल। हे गई तोरा इनार से बहुत दूर में बैसल छियै बहिन सा। ए, तोरा कपार पर देने उघन गिरे बा। अच्छा ले और अलग भए जेबौ। हे बने आगू हे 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 बने होने हे होने होने ओने। आ आ हे गई जल्दी से न पिया दे। इनाम की दौर में आप है प्रिया कुमारी रानी। आ आप है एक छोटी सी बच्ची प्रिया कुमारी रानी। इन्होंने भगवान के दरबार में शानदार 5 रुपये भेजे हैं। इसका कहना है कि पिला दो भर के पानी। आए, ठीक छे बाबू, जल पिला दे छियो। आ।